नमस्कार, उमेश बिहारी ब्लॉग में स्वागत है भाई। देखिए आज रात में चक्की नौरंगा में बहुत तेज कटान भइल बा। आज एक घर बा ई ढहल बा, देखी जा वहाँ से कुछ पूछल जाता का व्यवस्था बा। कब बजे से ढहान लागल रहते? 8 बजे से लागल 10 बजे तक ले पूरा ई जमीन चढ़ गइल का? हाँ, तेजी में चलल है कुछ सब पूरा है कुछ जमीन बाचल है, तड़कू ढह गइल है, कुछ घर ढह गइल है। राती में कब से ढहत रहे? 8 बजे। देखिए टोटल माने दरार फाटी गइल बाटे। पूरा रहे घर आई बढ़िया घर वाला जवन आज पानी में विलीन हो गई। वीडियो के माध्यम से दिखावत नहीं है पूरा ये घर में फंस देख दी। और काल आए रहे तो काल परसों दिन तो ठीक रहे। हाँ, कल ठीक है रहे 8 बजे रात को। कुछ लागत है, कुछ मदद हुई सरकार के तरफ से? सरकार के ऊपर बा कि सरकार मदद करी कि ना करी। का कहम योगी जी से कुछ कहीं? योगी से यह कहे गला कि हमनी के जमीन देके कहीं बसा दी, ठोकर ऊपर के ठोस प्रबंध कर दी कि जे भी बा चल बा। अब तोरा घर पानी में विलीन हो रहा बा। हाँ, हमारो घर विलीन हो रहा बा, लेकिन ठोकर बांधल बहुत जरूरी बा। कहे से बहुत से सारे गाँव बा, दमोदरपुर, गंगापुर, नंदपुर, घुसौला, चक्की नौरंगा, भुआ छपरा नौरंगा, ये सब बहुत से गांव बा। 10 गाँव बा जो गंगा के कटान को मनुष्य खेत में जा रहा बा। देखी जाए, रुक देखी आई घर बहुत बढ़िया रहा। आज रात में 10-12 बजे के करीब 2 घंटा या बहुत धान बढ़िया लगला। कब गंगा जी पानी में विलीन कर दिए कौनो ठीक नहीं के। देखी जाए रात के पूरा ई घर के मतलब ई घर कब पानी में विलीन हो जाए कौनो ठीक नहीं के। तो भाई जे भी वीडियो देखता अभी भी गंगा जी के रौद्र रूप बहुत तेज बा। आ देखी आई मकान कब चल देखिए गाँव से लड़क गइल बा, कब चल जाई पानी में कोनो ठीक नहीं के। तो जे भी भाई वीडियो देखता चक्की नौरंगा कटान बैरिया विधानसभा में पड़ी, जे भी भाई वीडियो के देखता वीडियो को पूरा शेयर करिए। देखिए आज ये मकान के मतलब दृश्य बहुत दुर्लभ दुख के साथ बतावे को पड़ता। देखी जाए।